अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम लाइव लाइन साण करे तव्हांजो मेज़बान डॉक्टर वाहिद पुष्पा हाज़िर आहे। नाज़रीन, तव्हांखे ख़बर आहे त प्रोग्राम में असां तव्हांखे मुख़्तलिफ़ बीमारी जी ॼाण ॾींदा आहियूं। मुख़्तलिफ़ महिमान डॉक्टर असां सां गॾु हूंदा आहिनि जेके तव्हांखे उन बीमारी बाबति मुकमल ॼाण ॾींदा आहिनि। अॼु जेको असां ॻाल्हि ॿोल कंदासीं उहा स्वाइन फ्लू बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। फ्लू माना ज़ुकाम, स्वाइन वारो जेको ज़ुकाम आहे उहो छो थींदो आहे, उनजा सबब कहिड़ा आहिनि, उनखे खां बचाव जा कहिड़ा तरीक़ा आहिनि, छा इहो जेको ज़ुकाम आहे उहो एतिरो ख़तरनाक आहे छो त स्वाइन फ्लू इन वक़्तु असांजे मुल्क में अची वियो आहे। कुझु पेशावर में, कुझु मुल्तान में एतिरो त शदीद इख़्तियार कई आहे शिदत जे कुझु माण्हुनि जा उन में अमवात बि थी विया आहिनि। असां स्वाइन फ्लू बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। आम जेको ज़ुकाम आहे उहो ई आहे, पर हीअ हिन में जो जेको वायरस आहे उहो थोरो ॿियनि खां मुख़्तलिफ़ आहे। ऐं स्वाइन फ्लू बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन सिलसिले में अॼु असां सां गॾु जेको महिमान आहे उहो आहे डॉक्टर मोहम्मद सुलेमान ओठो, जेके पाण पब्लिक हेल्थ फिज़िशियन बि आहिनि ऐं उन सां गॾोगॾु जेके बि वायरल डिज़ीज़ आहिनि उन्हनि ते बि साईं जी तमामु हिकिड़ी सुठी तहक़ीक़ात थियल आहे। तो अचो त डॉक्टर साहब सां स्वाइन फ्लू बाबति ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कयूं। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। छा हाल आहे डॉक्टर साहब? ठीकु आहियो ख़ैर सां? डॉक्टर साहब, आम जेको फ्लू या जेके ख़तरनाक आहे, बर्ड फ्लू अची वियो, स्वाइन फ्लू अची वियो, या मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके ख़तरनाक क़िस्म जा जेके ज़ुकाम आहिनि उन्हनि में ऐं आम फ्लू में कहिड़ो फ़र्क़ु आहे? असल में जीअं तव्हां पाण चयो त इहा हिकिड़ी सिमिलर सॉर्ट ऑफ हिकिड़ी फैमिली जा मेंबर आहिनि सभई। अच्छा। फ्लू जेॾी महिल असां चऊं था या इन्फ्लुएंज़ा चऊं था त या ज़ुकाम चऊं था त उहो हिकिड़ो सेल्फ लिमिटिंग क़िस्म जो हिकिड़ो मर्ज़ आहे जेको थिए थो वायरस जे करे। हिकिड़ो मख़सूस वक़्तु आहे उनजो ऐं उहो आमतौर सां ख़तमु थो थी वञे उन वक़्त खां। पर मसइलो इहो जेको तव्हां जीअं चयो त ही कुझु मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा अहिड़ा फ्लू थियण लॻा आहिनि जेके नॉर्मली अॻे कोन पिया थिया, हाणे थियनि था। उन्हनि मां हिकिड़ी जेका क़िस्म आहे सा स्वाइन फ्लू जी आहे। त हाणे इहा बेसिकली जेका हिन जी हिस्ट्री जेका ॾिठी वई आहे उहा इहा थी आहे। मां हुनजी हिस्ट्री ते अचां त स्वाइन फ्लू कॾहिं खां शुरू थियो कीअं, पर आम ॾींहंनि में ॾिठो वञे त असां ज़ुकाम खे या फ्लू खे का अहमियत कोन ॾींदा आहियूं। उहो फ्लू इहो एतिरो ख़तरनाक छो आहे? हा, न उहो फ्लू जो हिकिड़ो मूं जीअं चयो त सेल्फ लिमिटिंग आहे मसइलो। असां मेडिसिन में आमतौर सां चवंदा आहियूं त दवा वठंदो त हफ़्ते में ख़तमु थी वेंदो ऐं न वठंदो त 7 ॾींहंनि में ख़तमु थी वेंदो। त हिन जो आम हिकिड़ो इहो तासुर असांजो इहो हूंदो आहे ज़ुकाम में जेकॾहिं तव्हां ड्रग दवा न बि वठो तॾहिं पाणे हुनखे ठीकु थी वियो। ठीकु आहे। हिन में बि मसइलो उन ई नमूने जो हूंदो आहे, पर हिन में जेके उन जा कॉन्सिक्वेंसिस, कॉम्प्लिकेशन्स या उन जे करे जेके मसाइल था थियनि उहे वधीक तकलीफ़ दे ऐं नुक़सानकार ऐं हानिकार थी सघनि। तंहिंजे करे हिननि जेके मख़सूस क़िस्म जा नाला आहिनि, स्वाइन फ्लू आहे या बर्ड फ्लू आहे या इन क़िस्म जा जेके मसइला आहिनि उन्हनि खे असांखे तमामु एहतियात सां, ख़ुसूसी तौर सां ऐं सुठे नमूने उनजो ख़्यालु रखिणो पवंदो आहे ताकी उनजी कॉम्प्लिकेशन ख़ुदा न ख़ास्ता कंहिं वधीक तकलीफ़ जी या तमामु रेयर आहे पर मुमकिन आहे। अच्छा, हिननि जी जेका निशानियूं आहिनि या साइन एंड सिम्टम जेके आहिनि स्वाइन फ्लू जा हुजनि या आम फ्लू जा, इन्हनि में को फ़र्क़ु आहे? जा साॻियूं साइन सिम्टम, साॻियूं निशानियूं तक़रीबन साॻियूं ई आहिनि। कहिड़ियूं निशानियूं? हा, जीअं ज़ुकाम में असांखे नकु वहणु लॻंदो आहे, ठीकु आहे, गलो ख़राबु थी वेंदो आहे, बुख़ारु थींदो आहे, त खंघि थींदी आहे। त साइन्स एंड सिम्टम्स आमतौर सां तक़रीबन मिलंदड़ जुलंदड़ ई हूंदा आहिनि। हाणे तंहिंजे करे इहो वधीक ॾुखियो कमु थी वेंदो आहे त इनखे असां फ़र्क़ु कीअं कयूं? फ़ौरन सुञाणी न सघंदा आहियूं। पोइ उन लाइ असांखे मख़सूस टेस्ट करणा पवंदा आहिनि जिन खां पोइ असां कंफर्म कंदा आहियूं। पर अगरि ज़हन में जीअं अॼुकल्ह इहे केसिस थिया आहिनि ऐं असांजे ज़हन में इहा शइ हुजे त उन करे पोइ असां इन ॻाल्हि खे ईअं वठी सघूं था त इन खां पहिरीं जो हू तकलीफ़ दे हालत में तब्दील थी वञे असां उनखे रोके सघूं। न, हाणे हिकिड़ी ॻाल्हि आहे त जॾहिं बि असांखे ज़ुकाम थींदो आहे, तव्हां पाण डॉक्टर आहियो, असां बि डॉक्टर आहियूं, क्लिनिक आम माण्हुनि में बि, ॻोठनि में, वाणनि बस्तियुनि में, शहरनि में बि ज़ुकाम थियो, ठीकु आहे, माण्हुनि खे असां नज़रअंदाज़ करे छॾींदा आहियूं। त हिन कंडीशन में, हिन सूरत में जेके बर्ड फ्लू आहे या स्वाइन फ्लू, हुनखे जेकॾहिं असां नज़रअंदाज़ कंदासीं त केतिरो ख़तरनाक साबित थींदो? नज़रअंदाज़ करण में इहा ई ॻाल्हि अहम आहे जेका असां करणु पिया चाहियूं त इनखे नज़रअंदाज़ न करणु घुरिजे, ख़ासि तौर सां हिन वक़्तु। अच्छा। हूअं ओवर द पीरियड ऑफ टाइम तव्हां ॾिसो त असां बेसिकली गरम मुल्कनि में, गरम मरतूब मुल्कनि में आम तौर सां जेको फ्लू थींदो आहे उहो ओतिरो इंटेंसिटी या उनजो जेको शिदत आहे उहा एतिरी घणी न हूंदी आहे। थधनि मुल्कनि में
इन जी शिदत तमामु वधीक हूंदी आहे ऐं एट टाइम्स इवन जेका नॉर्मल फ्लू आहे उन में बि तव्हांखे हॉस्पिटलाइज़ थियणो पवंदो आहे, मतिलबु उन जी शिदत एतिरी घणी हूंदी आहे। पर असां वटि जेके ख़ासि तौर सां वायरसिस आम मौजूदु हुया उन्हनि में एतिरो शिदत न थींदी हुई, पर कुझु अरसे खां इहो ॾिठो वियो आहे त हाणे उन जी जेका शिदत में हूअं ई वाध आई आहे नॉर्मल जे मुक़ाबले में, जेको नॉर्मल फ्लू असां वटि अॻे थींदो। त जेके स्ट्रेन्स आहिनि या उन्हनि जा जेके जरसूमा आहिनि उन्हनि जी जेका म्यूटेशन आहे ऐं उन्हनि जी जेका रेज़िस्टेंस आहे ऐं उन्हनि जी जेका चेंजिस आहिनि, तब्दीलियूं आहिनि, उन्हनि आस्ते आस्ते हिते तब्दीली आणणु शुरू कई आहे। ऐं उन ई तब्दीली में हिकिड़ी जेका वधीक ख़तरनाक तब्दीली आहे सा ई आहे त स्वाइन फ्लू ऐं बर्ड फ्लू ऐं इन क़िस्म जा उहे अमराज़ जेके हिते मौजूदु न हुया उहे बि हाणे थियण लॻा हिते थियण लॻा। अच्छा, कहिड़ी फैमिली सां स्वाइन फ्लू कहिड़ी फैमिली सां H1N1 हिकिड़ी असां जेका टर्मिनोलॉजी इस्तेमालु था कयूं इहो उन ई फैमिली में असां हिनखे इंक्लूड कयो वञे थो। न, बर्ड फ्लू में बि H1 आहे, N1 आहे, ॿिया बि आहिनि काफ़ी हटंदे आहिनि, उन में ॿिया बि आहिनि, सब स्ट्रेन्स V ऐं उन करे पोइ ॿिया हिन में सिर्फ़ N1 H1 जी N1 H1 उन जो जेको हिकिड़ो सब स्ट्रेन आहे उहो V आम तौर सां जेको आहे उहो आइडेंटिफाई थियो आहे। अच्छा, स्वाइन फ्लू इंसाननि ताईं कीअं पहुतो, इन जी का हिस्ट्री आहे? हाँ, हिस्ट्री वाइज़ एक्चुअली खोड़ अहिड़ियूं बीमारियूं हुयूं, खोड़ अहिड़ा फ्लूज़ हुया या खोड़ अहिड़ा वायरल इन्फेक्शंस हुया जेके जानवरनि में। ठीकु आहे। पोइ उन जी जेका म्यूटेशन थी, उन म्यूटेशन जेको आहे उन्हनि खे इंसाननि लाइ उहा बीमारी ठाहे छॾी। उन म्यूटेशन खां पोइ हाणे उहा हिकु इंसान खां ॿिए इंसान में न, मां थोरो क्लियर करणु चाहींदुसि। स्वाइन माना चवंदा त जेके माण्हू सूअरनि सां गॾु रहंदा हुआ जी जी या जेके उन्हनि खे पालींदा हुआ जी। उन्हनि खे जॾहिं उहो ज़ुकाम थियो त उहो उन्हनि जेके माण्हू उन्हनि खे संभालींदा उन्हनि वटि पहुची वियो। छा सिर्फ़ु उन ई जानवर मां इहो अचे थो या ॿियनि जानवरनि जे ज़ुकाम मां बि इहो पहुची सघे? न, इहो उहा ई तव्हां वारी ॻाल्हि त हिन में मुख़्तलिफ़ क़िस्मूं आहिनि। हिकिड़ी क़िस्म उन जी उतां आई। ठीकु आहे। ऐं उन जो हिकिड़ो ख़ासि नालो हिननि रखियो, इहो स्वाइन रखी छॾियो। जी हा, इन नाले रखण खां पोइ उनखे चयो वियो त ही स्वाइन फ्लू आहे। ठीकु आहे। पर हाणे उहो एसेंशियली जानवर मां ट्रांसमिट न पियो थिए, इंसाननि मां ई पियो ट्रांसमिट थिए। अच्छा, हाणे इंसान मां माना जानवरनि ताईं, पर हाणे इंसाननि में उहो पहुची वियो आहे। हाणे उतां माना जेको आहे इंसाननि खां इंसाननि ताईं अचे पियो। जी बिल्कुलु बिल्कुलु सही आहे। अच्छा डॉक्टर साहिब, हिन में हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि जेका अचे थी त जीअं तव्हां चयो त हाणे इंसाननि मां इंसाननि ताईं अचे थो, त छा असां हिनखे एयरबॉर्न डिज़ीज़ चऊं त हीअ हवा जे ज़रिए ट्रेवल करे थी? बिल्कुलु, इहा एक्चुअली वाटरबॉर्न आहे। वाटरबॉर्न मीन्स ड्रॉपलेट आहे, यानी कि पाणी वांगुरु पर हवा में। पर सिर्फ़ु हवा में ज़रूरी कोन्हे, डैम्प जाइ जेका बि थींदी, जेका अहिड़ी जाइ जिते मरतूब हुजे ऐं जिते उहो जरसूमो ज़िंदा रही सघे त उहो न जाइ ते मौजूदु रहनि था। मतिलबु जेकॾहिं हिकिड़े माण्हू आहे उनजे खंघण सां, उनजे छिक ॾियण सां, उनजे जेको बि उनजे सीक्रेशन आहे उन्हनि सभिनी सां या ॿिए माण्हू ताईं पहुची सघे थी। बिल्कुलु। अच्छा, कैरियर बि थी सघंदा आहिनि स्वाइन फ्लू? जी हा, बिल्कुलु। जेके माण्हू जे एक्सपोजर खां पोइ अगरि उन्हनि खे उहो बाज़ औक़ात उन्हनि जी इम्यूनिटी एतिरी बहितर हूंदी आहे या पुराणो एक्सपोजर हूंदो आहे जंहिंजे करे उन्हनि खे उहा बीमारी न थींदी आहे, पर उन्हनि में उन बीमारी जो जरसूम मौजूदु रहंदो आहे उन्हनि जे जिस्म में, जेको ॿिए माण्हू खे ट्रांसमिट थी सघे थो। अच्छा, ट्रांसमिट जो कहिड़ो ज़रियो आहे? ट्रांसमिशन जो जीअं तव्हांखे ॿुधायो त ड्रॉपलेट इन्फेक्शन, मतिलबु सिर्फ़ु खंघण सां, साह खणण सां, उनजे नक जे सीक्रेशन खां अलावा रत सां या ॿिए कंहिं सां बि उहा ॿिए माण्हू ताईं न पहुचंदो? ठीकु आहे। मतिलबु ड्रॉपलेट इन्फेक्शन आहे, जीअं TB आहे या ॿिया जेके वायरस आहिनि। अच्छा, मतिलबु इन में इहे सभु अचनि थियूं। अच्छा, जॾहिं तव्हां H1N1 जो ज़िक्र कयो था त छा H1N1 जेको आहे उनखे उनखां बची सघिजे थो, उनखे रोके सघिजे थो, उनजी का वैक्सीन आहे त जीअं असांखां स्वाइन फ्लू न थिए? बिल्कुलु। विद द पैसेज ऑफ टाइम जीअं ई मसइलो शुरू थियो त हिकिड़ी असां जेका टर्मिनोलॉजी टेक्निकल आहे इस्तेमालु कई वेंदी आहे, ख़ासि तौर सां जेके मूं जीअं चयो त जेके सर्द ममालिक आहिनि उहे हमेशह जेॾीमहिल मौसम मटिजे थो न उन्हनि जो उन ते को कमु हले थो, का वैक्सीन तयारु थी आहे, उन वैक्सीन में उन जी ट्विकिंग चइबो आहे, यानी कि उन जी ट्विकिंग करे छॾी वई आहे। अच्छा, त उन जी तंहिंजे करे ॾिठो वियो आहे त खोड़ माण्हुनि में उन जे लॻण जे करे उन मां फ़ाइदो थियो आहे ऐं उन्हनि खे उहा तकलीफ़ न थी आहे। न वैक्सीन मौजूदु आहे, पर हिन जो हिकिड़ो ॿियो बि पहलू आहे त जॾहिं साल खां या 2 सालनि खां पोइ उहा वैक्सीन असरअंदाज़ नथी थिए। इन ते मां ज़रूरु ॻाल्हायां, पर वक़्तु थियो हिकिड़े नंढिड़े वक़्ते जो। नाज़रीन, वेठो था हिकिड़ो नंढिड़ो वक़्तु।
वेलकम बैक नाज़रीन। अचो त पंहिंजे ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर डॉक्टर मोहम्मद सलेमान ओठे सां शुरू कयूं। अच्छा डॉक्टर साहब, वक़्फ़े सां पहिरीं तव्हां ॻाल्हि पियो कयो त वैक्सीन बि ॾाढी असरअंदाज़, पर ॾिठो वियो आहे त फ्लू जूं जेकी बि वैक्सीन आहिनि उहे साल खां पोइ असरअंदाज़ नथियूं थियनि या ओतिरो उनजो इफेक्ट नथो रहे। इन जो कहिड़ो सबबु आहे? जीअं असां पंहिंजो पाण वरी नई वैक्सीन ठाहिणी थी हा सर्वाइव करण जी कोशिशि था कयूं, तीअं ई वायरसिस ऐं बैक्टीरियाज़ बि पंहिंजो पाण खे म्यूटेट था कनि अकॉर्डिंग टू द रिक्वायरमेंट, चेंज था करे उहे छॾनि पंहिंजो पाण खे मटाए था वठनि। हाणे छा आहे त अगरि वैक्सीन जी जेका अहम तरीन ॻाल्हि इहा आहे त उनजो हिकिड़ो मैकेनिज़म हुजे थो जंहिंजे ज़रिए उहो कमु करे थी। अगरि हू पाण में का हिकिड़ी अहिड़ी चेंज था आणे छॾनि जेका उन मैकेनिज़म खे नलीफाई थी करे छॾे, इनफेक्टिव थी करे छॾे, त पोइ उहा वैक्सीन जेको आहे असां इनफेक्टिव थी थिए, माना उहा एंटीबॉडीज़ बि नथी ठाहे। उहा एंटीबॉडीज़ नथी ठाहे, उन क़िस्म जा नथा ठाहे जो हाणे जेको नओं वायरस आयो, मतिलबु जेको तब्दील थियो, उहो ई N1H1 तब्दील थी वियो। उनजो स्ट्रेन सब स्ट्रेन जेका आहे असां मुख़्तलिफ़ थी वई। हाणे उन सब स्ट्रेन जे करे हुनजी जेका इफेक्टिवनेस आहे उन मां इहो ज़रूरु थी सघे थो त उनजी इंटेंसिटी, उन वायरस जी उन शिदत जेका शिदत आहे उहा शायदि घटिजी वञे, बट हुनजो इफेक्ट जेको जीअं 100% घटिजणु घुरिजे उहो मुमकिन न हूंदो। ईअं थी सघे थो मुमकिन आहे, इन करे इनखे कंट्रोल करणु मुश्किल थी वियो। हा, इन ई करे पोइ हर दफ़ा उहे जेके ट्वीकिंग वारो लफ़्ज़ मूं इस्तेमालु कयो, उहो हिकिड़ो इहो तरीक़ेकार आहे इन शइ खे ओवरकम करण लाइ जेको साइंटिस्ट उनखे फॉलो था कनि। अच्छा डॉक्टर साहब, जीअं हाणे तव्हां ॻाल्हि कई त सास जी बि ॻाल्हि कई, उन खां पोइ बर्ड फ्लू बि आयो, उन खां पोइ असां वटि डेंगी कोन हुयो, उहो बि काफ़ी माना अरसे खां असां वटि मौजूदु आहे, इहो बि हिकिड़ो वायरस आहे। ऐं कुझु सालनि खां स्वाइन फ्लू बि अची वियो, त जेको इहो स्वाइन वायरस बि अची वियो, छा इहे असां वटि अॻे कोन हुआ या हिते मौजूदु हुआ, या इहे असांजे असांजे इलाइक़े में कीअं पहुता? न जीअं जेको ट्रेवलिंग जो सिलसिलो आहे छा? बिल्कुलु, असल में हाणे जॾहिं खां हवाई सफ़र शुरू थियो त माण्हुनि जो अचणु वञणु वधी वियो आहे, ऐं माण्हू सुबुह जो हिते थो हुजे ऐं राति जेको आहे ॿिए कॉन्टिनेंट में गुज़ारे थो वठे 12 कलाकनि में माण्हू दुनिया जी ॿी कुंड को अहिड़ो सिस्टम असांजे एयरपोर्ट ते अहिड़ो सिस्टम न आहे त जेकर को माण्हू स्वाइन फ्लू जो उनजे जिस्म में उहो वायरस आहे त छा उनखे डिटेक्ट करे पकिड़े सघिजे थो? जी बिल्कुलु, इहो तरीक़ेकार रखियो वियो आहे। शुरू में जंहिं ज़माने में सार्स थियो हो त इहो वॾे पैमाने ते तमामु एयरपोर्ट्स ते ख़ासि तौर सां इहे फॉर्म्स ॾिना वेंदा हुआ, ऐं तमामु उहे अफ़राद जिन में ज़ुकाम ऐं मतिलबु फ्लू ऐं इन क़िस्म जा साइन्स एंड सिम्टम्स हूंदा हुआ, उन्हनि खां उहो फॉर्म भरायो वेंदो हुओ ऐं वरी पोइ उन्हनि खे इन्वेस्टिगेट कयो वेंदो हुयो ऐं उन खां पोइ उनखे अलाउ। हाणे बि इहो करे सघिजे थो? हा, अगरि ख़ुदा न ख़ास्ता इहो मसइलो को इन लेवल ताईं पहुचे ऐं घणो असांजे लाइ मसइलो करे त इहो मुमकिन आहे। अच्छा, हाणे ताज़ो ई जेको कुझु 15 ॾींहं महीनो पेशावर में 8-10 पेशेंट जेके स्वाइन फ्लू जा इन थधि में मौजूदु थिया, उन खां पोइ वरी कुझु अर्सो थियो आहे, हफ़्तो खनि थियो, मुल्तान में बि पेशेंट डिटेक्ट थिया ऐं जिन मां ॿिनि जी त जेका सा अमवात बि थी वई। त छा इन इलाइक़े में सर्दी जे करे इहो वायरस वधे पियो या मौजूदु हो? कीअं इहे मरीज़ इन्वॉल्व थींदा पिया? मोस्ट प्रॉबेबली जीअं मूं तव्हांखे चयो त इहो ज़ाहिर आहे पॉसिबिलिटी आहे। ॾिसो, अॻे बि असां वटि थी चुका आहिनि इहे केसिस, ऐं वायरसिस जी जेका अगरि हिस्ट्री असां ॾिसूं त थधि ऐं डैम्प वारी जाइ ते समटाइम्स दे सर्वाइव फॉर लॉन्ग टाइम, घणे अरसे ताईं जीअं रही सघनि था, मौजूदु रहनि था। हिकिड़ो त इहो वजह थी सघे थी, त उहो थी सघे थो उते मौजूदु हुजनि ऐं मौसम ऐं हालात खे ॾिसी वरी उहो रिवाइव थी विया हुजनि, हिकिड़ी ॻाल्हि इहा थी सघे थी। ॿी ॻाल्हि इहा त ट्रैवलिंग, असांजे सॼे मुल्क मां माण्हू अॼुकल्ह सॼी दुनिया में अचनि वञनि था पिया, इहो मुमकिन आहे त उन्हनि इलाइक़नि में जिते इहो एंडेमिक आहे उतां। अच्छा, का ख़ासि निशानी? आम ज़ुकाम आहे, सभिनी खे थिए थो, असांखे फ्लू थियो, असां बसि ठीकु आहे, का गरम शइ वठी छॾी, चांहि वठी छॾी या दवा वरिती करे न वरिती, बसि 2-3 ॾींहंनि खां या 5 ॾींहंनि खां 7 ॾींहं ऑटोमेटिक ठीकु थी थो वञे। त का ख़ासि निशानी इन जी आहे त जीअं असां घर में महसूसु कयूं त न यार ही स्वाइन फ्लू ॾेई पेशेंट वञे तो फौरन उनजो ट्रीटमेंट कराए? का ख़ासि निशानी आहे? निशानियूं क्लिनिकली इहे निशानियूं, इन्हनि जी जेका इंटेंसिटी आहे या इन जी शिदत आहे उहा वधियल हूंदी। हिकु त इहो थी वियो न वायरस में, जेकॾहिं ॾिठो वञे जेको वायरस जूं ॿियूं बीमारियूं, जॾहिं असां डिफरेंशियल डायग्नोसिस में वञूं था त वायरस में हर शइ जी शिदत त हूंदी आहे न, शिदत में वाध, मतिलबु चवण जो मतिलबु इहो त असां पंहिंजी ज़िंदगी में जेको 10-15 सालनि खां वॾी उमिरि जो तजुर्बो आहे, उन में ज़रूरु असांखे एक्सपीरियंस थियो हूंदो आहे, ज़ुकाम असांखे थियो। हाणे असां ॾिसंदासीं त उन ज़ुकाम जे मुक़ाबले में असांखे इहा तकलीफ़ शिदत वाइज़ वधीक महसूसु थिए,
नंबर अच्छा बुखार वधीक तेज़ बुखार वधीक तेज़ हूंदो, जेको ज़ुकाम आहे उहो अनईज़ी तव्हांखे घणो रखंदो, गलो तव्हांजो वधीक ख़राबु हूंदो। ऐं हिकिड़ी वरी जेका थोरी सी आहे अहम शइ आहे उहा आहे त उल्टियूं अचणु। अच्छा उल्टियूं घणियूं हा, ईंदियूं। उहो जेको आहे दिलि ख़राबु थियणु, उल्टी अचणु, मतली थियणु, इहे जेके शयूं थींदियूं उहे हिन में कंपेरेटिवली वधीक थींदियूं। त उन करे इन क़िस्म जो को बि मां त जेका हिफ़ाज़ती हवाले सां इहा ॻाल्हि कंदुसि त अगरि आम ज़ुकाम बि थिए पियो जी त बहितर इहो थींदो त कंहिं हिकिड़े क्वालिफाइड माण्हू खां तव्हां सलाह ज़रूरु वठो, बजाए न जो हुनखे हिकिड़े रूटीन जे फ्लू जे तौर ते आम तरीक़े सां न वठो हुनखे, पर बाक़ाइदा हुनखे स्पेशली ॾिसो। अगरि थोरी सी बि तकलीफ़ तव्हांखे महसूसु थिए थो त नॉर्मल खां या रूटीन खां थोरी सी वधीक आहे त पोइ बहितर इहो हूंदो त फ़ौरन कंहिं हिकिड़े चङे क्वालिफाइड माण्हू खां तव्हां मशवरो करे वठो, ताकी अगरि हुनखे थोरो सो बि शक महसूसु थिए त हू तव्हांजो टेस्ट कराए सघे। अच्छा छा जेकर को मरीज़ अचे थो स्वाइन फ्लू जो या ज़ुकाम जो कंहिं डॉक्टर वटि कंहिं वॾी अस्पताल में अचे थो त छा हुनजो उते का आम रूटीन इन्वेस्टिगेशन करणी पवंदी या स्पेशल इन्वेस्टिगेशन करे पोइ हुनजो डायग्नोस न, करणो? असल में ॾिसो न, मूं जीअं चयो त डॉक्टर खे अगरि अंदाज़ो लॻाइणो आहे त रूटीन जूं बि जेके इन्वेस्टिगेशन्स आहिनि उहे तव्हांखे इंडिकेट त कंदियूं आहिनि। अच्छा उन्हनि में कुझु न कुझु ख़बर पवंदी, इंटेंसिटी वाइज़ तव्हांखे इंडिकेशन्स त मिलंदियूं आहिनि। ठीकु आहे। ऐं पोइ अगरि तव्हांखे वधीक शक थिए थो त वाकई मसइलो थोरो वधीक आहे ऐं रिज़ॉल्व न पियो थिए आसानी सां, त पोइ तव्हां स्पेसिफिक H1N1 जे लाइ टेस्ट कराए सघो। उहा कहिड़ी टेस्ट कराईंदासीं? उहा टेस्ट ब्लड जी आहे। अच्छा रत ब्लड जी जी टेस्ट टेस्ट आहे ऐं उन मां उहो डिटेक्ट थी वेंदो आहे। पर जेको रूटीन जा जेके असां फ्लू जा टेस्ट कंदा आहियूं, जेके सीक्रेशंस ईंदियूं नक मां, उन्हनि जी बि का टेस्ट थी सघे थी? हा पॉसिबल आहे, हा उहो पॉसिबल आहे, बिल्कुलु पॉसिबल आहे, पर पोइ वरी उहा उनजी थोरी स्पेशलाइज्ड वधीक हूंदी, स्पेशलाइज्ड वधीक। अच्छा असां वटि जेके वॾा शहर आहिनि उन्हनि में इन टेस्ट जी सहूलियत मौजूदु हा, आहे? मुंहिंजो ख़्यालु आहे तमामु वॾनि शहरनि में इहा सहूलियत मौजूदु आहे। अच्छा उन खां पोइ अच्छा जॾहिं हुनजी टेस्ट थी डायग्नोस थियो त हिनखे स्वाइन फ्लू मौजूदु आहे, जीअं असां वटि थियो आहे, मुल्तान में थियो या पिशावर में थियो, त छा हिन जो मरीज़ खे घर में रखिणो पवंदो, अस्पताल में रखिणो पवंदो, उनजे ट्रीटमेंट जो छा तरीक़ो? बहितर जेको थोरो तरीक़ेकार मूंखे सम्झ में अचे थो प्रिवेंशन वारे पॉइंट ऑफ व्यू सां, त अगरि हॉस्पिटलाइज़्ड हूंदो त बहितर बहितर हिकु त इहो। हा ठीकु आहे, त बहितर आहे। ऐं अगरि इंटेंसिटी एॾी न आहे त पोइ इहो थी सघे थो त घर में ई उहे साॻियूं जेके हिफ़ाज़ती इक़दामात आहिनि उहे डॉक्टर जे मशवरे सां अगरि घर में तव्हां करे सघो था त घर में। न डॉक्टर साहब, डॉक्टर सुलेमान हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि आहे त हीअ विचड़ंदड़ बीमारी आहे। जी बिल्कुलु, ॾिसो विचड़ंदड़ बीमारी आहे, जेकॾहिं घर में हिकिड़ो मरीज़ असां रखूं था जी जी त ज़ाहिर आहे घर वारा हुनखे अटेंड त कंदा न, हा, त उहे बि इन्वॉल्व थींदा। मूं उहा ई ॻाल्हि कई था। अहिड़े तरीक़े सां इनखे ज़रूरी आहे कि आइसोलेट कजे, इनखे अस्पताल में रखिजे, न हाणे त घर वारा कहिड़ा एहतियात कनि, कीअं बचनि? जी उहो ई मूं चयो त इहो इन मां इहा ॻाल्हि ज़ाहिर यकीन असां कोन करणु चाहींदासीं त का ख़ुदा न ख़ास्ता काई अहिड़ी ख़ौफ़नाक बीमारी आहे जंहिंजे लाइ असांखे 100% आइसोलेशन या कोई अहिड़ी रिक्वायरमेंट हुजे। अगरि हिफ़ाज़ती इक़दामात कहिड़ा करणु घुरिजनि? हा, हिफ़ाज़ती इक़दामात ईअं आहिनि जीअं जेके घर में इस्तेमालु करण वारियूं शयूं आहिनि उहे हुनजो अलॻि करे उनजूं अलॻि करे छॾिजनि, ऐं जेको माण्हू उनखे अटेंड कंदो हुजे उहो मास्क वग़ैरह इस्तेमालु करे वठे ताकी उहो जेको डायरेक्ट एक्सपोजर आहे अच्छा उहो जेको आहे न थिए। ऐं जेको माण्हू पाण आहे या अटेंड करण वारो ॿई उहो हथ फ्रीक्वेंटली धोईंदो रहे, नक जेको आहे उनखे बिल्कुलु साफ़ु रखे ऐं ड्राई रखे, अखियुनि खे ऐं मुंहं खे घणो मतिलबु हथ न लॻाए, ऐं ख़ासि तौर सां ॿारनि ऐं वॾी उमिरि जे जेके अफ़राद आहिनि उन्हनि खे थोरो परे रखिजे। ऐं इन क़िस्म सां अगरि थोरो सो असां ख़्यालु रखूं ऐं पंहिंजो जेको आहे उन्हनि मामलात खे मतिलबु थोरो ज़रा सीरियसली रखूं त जेकॾहिं एडमिट कयोसीं अस्पताल में जी त ज़ाहिर आहे पैरामेडिकल स्टाफ बि आहे, डॉक्टर बि आहिनि, जी, त उहे बि उन मरीज़ खां इन्फेक्टेड थी सघनि? हा बिल्कुलु थी सघनि था। उन्हनि खे बि उहे प्रिवेंटिव मेजर जेको अस्पताल में कहिड़ा एहतियात कंदा? स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर उहे कहिड़ा प्रोसीजर आहिनि उहे इहे ई आहिनि। जीअं मूं तव्हांखे चयो त हिकिड़ो यानी कि तक़रीबन 6 फीट जो जेको एरिया हूंदो आहे उहो बेसिकली एक्सपोजर वारी ॻाल्हि हूंदी आहे। त उन में जेॾीमहिल तव्हांजी एंट्री थिए त विथ मास्क हुजे, विथ ग्लव्स हुजे, ऐं तव्हां जेके स्टरलाइज़्ड जेके तरीक़ा आहिनि उन्हनि खे फॉलो कयो हुजे ऐं इहे सभु शयूं मौजूदु हुजनि त बासानी माण्हू उनखे ओवरकम करे सघे थो। अहिड़नि मरीज़नि खे आम मरीज़नि सां गॾु रखी सघिजे? न, मुंहिंजो ख़्यालु आहे त इन्हनि खे अलॻि रखिबो त बहितर आहे। इन करे जो वरी असां जीअं ॻाल्हि कई त इहो एक्चुअली विचड़ंदड़ आहे
विचड़ी सघे थी। ज़ाहिर आहे अगरि बराबरि में मरीज़ ॿियो आहे त उनखे थियण जा चांस वधीक थी वेंदा। इन करे जो ऑलरेडी अगरि बीमार आहे कंहिं ॿी बीमारी जे करे हुन जी इम्यूनिटी डाउन आहे, इम्यूनिटी घटि आहे, त मसइलो वधीक थी सघे। न हाणे ॾिसो न, जेको डॉक्टर हुनखे इलाजु करे थो या जेको पैरामेडिकल स्टाफ उन मरीज़ खे ॾिसे थो, जी जी, त उहो सिर्फ़ु जेको एयरबॉर्न डिज़ीज़ आहे उनजे करे उहो इन्फेक्टेड थींदो या इंजेक्शन जे करे या ॿियनि तरीक़नि जे करे? न उहो ई बिल्कुलु एग्ज़ैक्टली ट्रांसमिशन जा त तरीक़ेकार उहे ई आहिनि, हिकिड़ो ई आहे उहो ई तरीक़ो। बिल्कुलु। ऐं उनखे ई प्रिवेंट करे अगरि तव्हां उनखे अटेंड कयो था त नो प्रॉब्लम, कोन में मसइलो कोन्हे। न हाणे ईअं थो थिए जॾहिं मरीज़ अचे थो अस्पताल में त जेको उनखे स्टाफ जेको डील थो करे, पैरामेडिकल स्टाफ आहिनि, नर्सिस आहिनि, डिस्पेंसर आहिनि, डॉक्टर आहिनि, उहे बि जेकनि से बीमार थी था वञनि। हा उहो ई न ई करे थो चवां न, त अगरि रूटीन में ॾिसो न, रूटीन में जेके असां मरीज़ जो पैरामेडिक या मेडिक्स जो ॾिसणु वञे थो, उहो को मख़सूस प्रिवेंटिव मेजर न वठंदो आहे। छो त उनजो ख़्यालु इहो ई हूंदो आहे त मुंहिंजी इम्यूनिटी ठीकु आहे, मूंखे को अहिड़ो मसइलो कोन्हे। इवन असां ट्यूबरक्लोसिस जा जेके पेशेंट आहिनि उन्हनि खे बि वी जस्ट लुक एट देम नॉर्मली। उनजी वजह इहा ई आहे त असां बि इम्यून आहियूं, एक्सपोज़ड आहियूं ऐं इम्यून आहियूं, तंहिंजे करे असांखे उहो मसइलो नथो थिए। पर लेकिन उनजा हिकिड़ा मख़सूस तरीक़ेकार आहिनि, त उन मरीज़ खे जेॾी महिल असां अटेंड करणु वेंदा आहियूं या अगरि असांजो एक्सपोजर थियण जा चांस आहिनि ऐं हू स्प्यूटम पॉज़िटिव आहे, त उहो जेको मरीज़ जेको डॉक्टर वेंदो उहो बि इन्फेक्टेड थी सघे, हा उहो बि मुतासिर थी सघे, उहो बि बीमार थी सघे। डॉक्टर साहब थोरो इम्यून ते मां वधीक ज़रूरु ॻाल्हाईंदुमि, पर वक़्तु थियो करे हिन वक़्तु जो नाज़रीन वठूं था हिकिड़ो नंढिड़ो वक़्तु। वेलकम बैक नाज़रीन। अचो पंहिंजी ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर पंहिंजे महिमान सां शुरू कयूं। अच्छा डॉक्टर साहब, वैक्सीन जो जॾहिं तव्हां ज़िक्र कयो था, त छा आम माण्हू जॾहिं आहियूं हिते फ़र्ज़ु करियो जिते इहा वबाई सूरत हाल इख़्तियार थी आहे, 5 माण्हू मरीज़ आहिनि, 10 माण्हू आहिनि, स्वाइन फ्लू हिकिड़ी विचंदड़ बीमारी आहे, त छा उते सभई माण्हू वैक्सीन कराइनि त उन्हनि खे न थींदी? हा, चांसिस घटिजी वेंदा यकीनन। हिकिड़ी ॻाल्हि, ॿी ॻाल्हि इहा आहे त जीअं तव्हां इम्यून थियण वारी जेका ॻाल्हि पई कई, त उहा इहा ई आहे त अगरि मूंखे एक्सपोजर ऑलरेडी थियल आहे ऐं मुंहिंजो जिस्म जेको आहे उनखे आइडेंटिफाई करे थो वठे ऐं उनजे ख़िलाफ़ु अलाह ताला जी ॾिनल मैकेनिज़म जे तहत मुदाफ़ित ठहियल आहे, त पोइ उहो दाख़िल थी। इहो त न आहे। हाणे ॾिसो न, जेकॾहिं हिकिड़े ॻोठ में या हिकिड़े शहर में 100% माण्हू त इन्फेक्टेड न थींदा, इहो त न आहे, इहो त थींदो ई हा बिल्कुलु। वबाई सूरत इहा त भई 10 मरीज़ थिया, 100 मरीज़ थिया, 200 मरीज़ थिया, एग्ज़ैक्टली ईअं थींदो आहे न। पर जेकॾहिं वैक्सीन हुजे त उनजो घटी वेंदो, चांसिस घटिजी वेंदा। पर छो त वैक्सीन ते जो मामले में अञा उनजो आहिनि त कहिड़े स्ट्रेन जी आहे, कहिड़े खे इफेक्ट कंदी, कहिड़े खे न कंदी। अच्छा, हिकिड़ा जनरल मेजर्स असां कीअं वठूं जॾहिं वबाई सूरत हाल थिए थी? छो त इहे विचंदड़ बीमारियूं हिकिड़े माण्हू खां 10 माण्हुनि ताईं पहुची सघे थी, काफ़ी वॾे एरिया खे मुतासिर बि करे सघनि था, ऐं अॻे बि ईअं थियो आहे, थींदो रहियो आहे हमेशह। त वायरल डिज़ीज़ जेके काफ़ी मुतासिर थींदियूं कंदियूं रहंदियूं आहिनि, जीअं डेंगी मुतासिर करे थो, ऐं उनखां पोइ बर्ड फ्लू मुतासिर कयो, या मीज़ल्स मुतासिर करे थो, हीअ बि अहिड़े क़िस्म जी स्वाइन फ्लू बीमारी। त गवर्नमेंट खे कहिड़ा एहतियात करणु घुरिजनि या कहिड़ा उपाउ वठणु घुरिजनि जे हीअ वबाई सूरत इख़्तियार न करे? कहिड़ा तक़रीबन उहे साॻिया उपाउ आहिनि, सफ़ाई सुथराई वारा, यानी कि जेको माहौल आहे उनखे साफ़ सुथरो रखियो वञे, ऐं जिते मुमकिन हुजे अहिड़ा डैम्प जायूं या जेके आलियूं जायूं न छॾिजनि, जंहिंमें इन वायरस खे वधण जो ऐं जीअर रहण जो मौक़ो मिले, ऐं जेके असांजा घर खुलियल आहिनि, अगरि पॉसिबिलिटी आहे त उते हवा ऐं लाइट ऐं सिज जो जेको अचणु वञणु आहे उनजी जेका एक्सपोजर आहे उहो बहितरु रहे, ऐं जेके हूंदा वारी ॻाल्हि त सफ़ाई सुथराई वारा मेजर थियण खां पोइ जेके असां घरेलू सफ़ाई सुथराई जा मेजर वठी सघूं था, पोइ इंडिविजुअल सफ़ाई सुथराई जा मेजर वठी सघूं था, उहो ख़ुसूसी तौर ते वठूं। इन करे जो इहे जेके मामलात आहिनि इन्हनि खे रोकण लाइ इहे शयूं त मस्ट आहिनि, मतिलबु उहो कोई बि फॉर्म हुजे उन में। इस्पतालनि में नंढियूं वॾियूं ॻोठनि में वाहन वस्तियुनि में गवर्नमेंट जी तरफ़ां या डॉक्टरनि जे तरफ़ां, छो त डॉक्टर हिकिड़ो तमामु अहम तबिको आहे जेको बीमारियुनि जे ख़िलाफ़ु वॾी हुनजी हिकिड़ी जंग हलंदी रहंदी आहे, कहिड़ा एहतियात कनि या कहिड़ा उपाउ वठनि त जीअं इन बीमारी खे अॻिते वधण न ॾिजे? जीअं मां इस्पताल में छा असांखे इंतज़ाम करणु घुरिजे? इस्पतालुनि में जेको हिकिड़ो त असांजा जेके डॉक्टर ऐं पैरामेडिक्स हुजनि उन्हनि खे इन ॻाल्हि जी ॼाण, मतिलबु तंहिं लाइ को वॾो असांखे
एफर्ट न बि कजे त घटि में घटि हिकिड़ो जीअं सेमिनार टाइप हूंदो आहे, डिस्कशन टाइप हूंदो मतिलबु आहे, स्वाइन फ्लू जी ॼाण मुकमल हुअणु घुरिजे। एग्ज़ैक्टली मुकमल ॼाण ॾिजे ऐं पोइ हिकिड़ो स्टैंडिंग ऑपरेटिंग प्रोसीजर डेवलप करे छॾनि। बाबा हिन क़िस्म जो को बि मरीज़ जंहिंमें असांखे इहो शक महसूसु थींदो हुजे त इहो मुमकिन आहे स्वाइन फ्लू जो मरीज़ थी सघे थो, त उन लाइ उहे चार्ट्स मौजूदु हुजनि त बाबा हिन खे नंबर 1 ही करिणो आहे, नंबर 2 ही करिणो आहे, नंबर 3 ही करिणो आहे, नंबर 4 ही करिणो आहे। त जेको मरीज़ आयो हुजे उनखे बि इहा ॼाण ॾेई छॾिजे त बाबा अगरि तोखे इहो मसइलो आम दवा सां ऐं आम हेतिरे मख़सूस वक़्त में ठीकु न थिए त तोखे घुरिजे त फौरन तूं ॿीहर असां वटि अचु, ताकी असां तोखे पोइ उन हवाले सां इलाजु ॾियण जी कोशिशि कयूं। छा त अगरि मूंखे असां अंग्रेज़ी में हिकिड़ो जुमिलो चवंदा आहियूं, योर आइज़ कांट सी इफ योर माइंड डज़ंट नो। अगरि तव्हांजे ज़हन में उहा शइ आहे ई कोन्हे त तव्हांजी अखियूं उहे शइ ॾिसी न सघंदियूं। सही आहे। त असांजे ज़हन में डॉक्टरनि खे पैरामेडिक्स खे इहो ट्रेंड कयो वञे, इहो मतिलबु इहा ॼाण ॾिनी वञे त बाबा ही असां वटि अहिड़ा मरीज़ बि अची सघनि था जेके मुमकिनात मां हुजनि त उन्हनि खे स्वाइन फ्लू हुजे। त बहितर इहो आहे त हिन क़िस्म जो जेको मरीज़ अचे उनखे तव्हां सुठे नमूने हिकिड़े दफ़ा माइनू कयो, चेक कयो, ॾिसो ऐं उनखे हिकिड़े रूटीन जे फ्लू वांगुरु ट्रीट न कयो। ठीकु आहे न। उन करण खां पोइ ऐं उनखे स्पेशल इंस्ट्रक्शन्स तव्हां ॾियो त बाबा तकलीफ़ अगरि तुंहिंजी 2 ॾींहंनि में ठीकु न थिए, 1 ॾींहं में ठीकु न थिए ऐं तबियत खे तूं बहितरी न महसूसु करी त फौरन जेको आहे तूं असां सां वरी राब्तो। अच्छा, जेकॾहिं कंहिंखे स्वाइन फ्लू आहे, एडमिट पियो थियो, त उनजा इलाज मौजूदु आहे? ॾिसो न, ॻाल्हि मां तव्हांखे बिल्कुलु सिधी सी आहे त असां हिकिड़ो त फ्लू त पाण सेल्फ लिमिटिंग ठीकु आहे, पर ही वरी डेंजरस पोजीशन में वञे थो। डेंजरस पोजीशन में ई इन करे थो वञे त जेॾी महिल इन जा कॉन्सिक्वेंसिस थियनि था या इन जूं जेके कॉम्प्लिकेशंस थियनि थियूं। अगरि असां वक़्तु आहे तो उन्हनि कॉम्प्लिकेशंस खे रोके ऐं उन्हनि जो इलाज करे था वठूं त मां नथो सम्झां त को अहिड़ो ख़ुदा न ख़ास्ता ख़तरनाक मसइलो आहे जो बाआसानी हिन खे असां इलाज करे सघूं। छा मौजूदु आहे? दवाऊं मौजूदु आहिनि? दवाऊं बि मौजूदु आहिनि। जीअं मूं ॿुधायो तव्हांखे त जीअं वायरस फॉर एग्ज़ाम्पल आहे त असां वटि अगरि 100% जीअं तव्हां चओ त उन स्ट्रेन जी अगरि दवा न बि मौजूदु आहे त एंटीवायरल असां वटि आहिनि। अच्छा, आहिनि ड्रग्स मौजूदु आहिनि जेके असां ज़रूरत मुताबिक़ उनखे ॾेई सघूं था। हिकिड़ी ॻाल्हि ॿी ॻाल्हि इहा त अगरि इहो गलो ख़राबु वधीक पियो करे त गले खे असां ठीकु करे सघूं था। सेकेंड पार्ट इहो आहे त चेस्ट में तव्हांखे वञी इन्फेक्शन सेकेंडरी करे सघे थो त चेस्ट इन्फेक्शन जो इलाज असां करे सघूं था। त उन हवाले सां जेके बि हिन जा कॉन्सिक्वेंसिस थी सघनि था त भई अगरि जेको आहे तव्हांजो इलाज मौजूदु बैलेंस थियो, जेकॾहिं इलाज मुकमल तरीक़े सां कजे त करे सघिजे, मौजूदु आहे ऐं मरीज़ जेको आहे उहो बची सघे थो ऐं अॻिते उहो ठीकु बि थी सघे। तमामु अच्छा डॉक्टर साहब, टाइम बि ख़तमु थियण वारो आहे, 2-4 बहितरीन एहतियात ॿुधायो। एहतियात इहा ई आहे सभिनि खां स्वाइन फ्लू खां बचण जा। जी बिल्कुलु अहम ॻाल्हि इहा आहे त फ्लू थियो आहे त कोशिशि उहा ई हुजे त माण्हू आइसोलेटेड रहे ताकी ॿिए कंहिंखे हिन जी ट्रांसमिशन न थिए। हथ बार बार माण्हू धोईंदो रहे। खंघि थिए या छिक अचे त रुमाल ज़रूरु इस्तेमालु करे। सफ़ाई सुथराई पंहिंजी रखे, निंड पूरी करे, मानी सुठी खाए ताकी जेतिरी इम्यूनिटी बहितर रहंदी ओतिरी रिकवरी जल्दी। असां चवंदा आहियूं त फीड द फ्लू। फ्लू थिए त उनखे गरम ऐं सुठो खाधो खारायो वञे। जेतिरी तव्हांजी इम्यूनिटी इम्प्रूव थींदी वेंदी, जेतिरी तव्हांजी सफ़ाई सुथराई हूंदी, जेतिरो एक्सपोजर ॿिए सां तव्हांजो घटि थींदो त तकलीफ़ इहा घटिजी। जैसा मैसेज छा हूंदो, पैगाम छा हूंदो? पैगाम इहो ई आहे त हिन मौसम में हाणे मटिजंदड़ मौसम में जेको फ्लू थिए पियो इनखे लाइटली न वठो, इनखे नॉर्मल इन लापरवाही नज़रअंदाज़ न कयो, इनखे ज़हन में रखो त बाबा तकलीफ़ अगरि आराम सां ठीकु थिए थी पई, रूटीन जी ॻाल्हि लॻे थी त ठीकु आहे, न त जीअं ई थोरो सो बि शक थिए त फौरन कंहिं सुठे क़रीबी डॉक्टर सां पंहिंजो राब्तो कयो ऐं पोइ उन जे ॾिनल मशवरनि ते चङे नमूने सां अमल कयो। वॾी महिरबानी डॉक्टर सुलेमान साहब, तव्हां असां वटि आयो, तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन, डॉक्टर मोहम्मद सुलेमान वठो असां सां गॾु जेको स्वाइन फ्लू बाबति असांखे ॼाण ॾेई रहियो, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि आहे त ज़ुकाम खे आम बीमारी आहे ऐं असां बिल्कुलु हुनखे नज़रअंदाज़ करियूं था, पर हिन सीज़न में जॾहिं स्वाइन फ्लू जी असां वटि मरीज़ आहिनि त असांखे ज़ुकाम खे नज़रअंदाज़ न करणु घुरिजे ऐं थोरो बि ज़ुकाम आहे या फ्लू आहे त फ़ौरन कंहिं सुठे डॉक्टर या सुठी अस्पताल वञी हुनजो इलाजु कजे ऐं वक़्त सिर इलाजु कजे त जीअं हिन मूज़ी मर्ज़ खां बची सघिजे ऐं जेके डॉक्टर साहब जेके हिन जे बचाव जा तरीक़ा ॿुधाया उन ते अमल करे हिन मर्ज़ खां असां बची सघूं था। इन ते प्रोग्राम लाइव लाइन जो वक़्तु पूरो थियो। पंहिंजे मेज़बान डॉक्टर वाहिद बशपावर खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।